भद्रां मृत्यु नमः स्वाहा ओं उग्रां वीरां महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखां नृसिंहविषाणां भद्रां मृत्यु नमः स्वाहा ओं उग्रां वीरां महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखां नृसिंहविषाणां भद्रां मृत्यु नमः स्वाहा ओं उग्रां वीरां महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखां नृसिंहविषाणां भद्रां मृत्यु नमः स्वाहा ओं उग्रां वीरां महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखां नृसिंहविषाणां नमः स्वाहा ओं उग्रां वीरां महाविष्णु ज्वलन्तम सर्वतोमुखां नृसिंहविषाणां भद्रां मृत्यु আজি আমাৰ লোকে এই ইস্কন মন্দিৰত যজ্ঞ অনুষ্ঠান কৰি আছোঁ মানে আমাৰ জুবিন গাৰ্গৰ ন্যায় বিচাৰৰ কাৰণে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী জুবিন গাৰ্গৰ বিচাৰ দি আছে কৰি আছে উনি তেখেতে মানে এইটো বিচাৰ প্ৰক্ৰিয়া চলাই আছে ভাল লাগিছে কিন্তু আমাৰ লোকে মানে জুবিন গাৰ্গ এটা অসমৰ সম্পদ ভাৰতৰ সম্পদ এইটো কাৰণে জুবিন গাৰ্গৰ বিচাৰটো সোনকালে দিব লাগে।